अब आपको बता रहे हैं कि जैसे आपको कथा सुनाते रहते हैं, एक सम्मन नाम का मनियार था, उसकी पत्नी नेकी, पुत्र का नाम सेऊ था। ये परमात्मा के सीधे शरण में आए थे और बहुत गरीब थे। ऐसी परिस्थिति बन गई थी कि परमात्मा की सेवा के लिए सम्मन ने अपने पुत्र सेऊ का गर्दन भी काटनी पड़ गई थी। और कबीर परमात्मा ने वो लड़का ज्यों का त्यों जीवित कर दिया था, उसका निशान भी नहीं था कि गर्दन कटी है कि नहीं कटी। और वो परमात्मा की परीक्षा में वो परिवार सफल हुआ। उसके बाद उनको अटल भक्ति दी और मालो माल कर दिया। कहते हैं, नुक्ते ऊपर रीझेगा रे, ये करोड़ कर्म जल ज्या तुम्हारे। अब जैसे परमात्मा की तरफ हम चलते हैं और समर्पित होकर देखो, अब भगवान मिला अपने को, इसमें डगमग ना हो, क्योंकि ये किसी डूम भाट के बताए गीत नहीं है, बाणी नहीं है, भगवान का दिया ज्ञान और प्रमाण है। तो इसमें समर्पित हो, संसार को ना देखकर भगवान के ज्ञान को आधार बनाकर चलो इस मार्ग पर। फिर देखना, एक भक्त है, वैसे तो बहुत से ऐसे भक्त हैं जिन्होंने मालिक के नाम पर इतना दृढ़ विश्वास किया, बिल्कुल घणा नुकसान होता दिखा था, फिर भी अटल रहे और फिर उनको कितना सुख दिया। तो परमात्मा की वाणी है, सत ना छोड़े सूरमा और सत छोड़े पत जा, और सत के बांधे लक्ष्मी फेर मिलेगी। एक एक भक्त ने दीक्षा ली थी, वो ट्रांसपोर्ट का काम करते हैं, और उस समय उनके पास एक ट्रक था। उनके पूज्य पिताजी पहले हमारी शरण में आए थे, दास की शरण में, वो बहुत नेक आत्मा थे, और उन्हीं की प्रार्थना परमात्मा ने स्वीकार करके उस परिवार को शरण में लिया था। अब उसने, लड़के ने ज्ञान घणा समझ लिया था, कति डट के। क्या हुआ कि उसका एक का ट्रक था, बाकी किराए पर लेकर चलाते थे वह, और वो एक्सीडेंट को प्राप्त होया और उसकी इंश्योरेंस भी ख़त्म हो रही थी। तो उस समय उसको 70-75 हज़ार का, यानी जितने का भी वो ट्रक था, लाख 2 लाख का वो नुकसान हो गया। तो उसकी माता जी ने कहा कि भाई देख, पहले तेरा बढ़िया काम चल रहा था, अर यो नाम ले लिया तो देख तेरा कितना नुकसान हो गया, इस नाम ने छोड़ दे, तू वही भक्ति कर ले। अब वो बता रहा था कि जी मैंने तो परमात्मा के सामने एक अर्ज करी थी कि दाता चाहे कटोरा हाथ में दे दियो, पर अपनी शरण से दूर ना करना। यो ज्ञान बार बार समझ में नहीं आता और यो भगवान बार बार नहीं मिलेगा। उस दिन के बाद कुछ ही दिनों में परमात्मा की रजा ऐसी हुई, आज उसके पास सैकड़ों की संख्या में गाड़ियां हैं और जी खोल के दान कर रहा है वो बच्चा। तो यहाँ परमात्मा कहते, सत ना छोड़े सूरमा, सत छोड़े पत जा, और सत के बांधे लक्ष्मी फेर मिलेगी। कहते नुक्ते ऊपर रीझेगा रे, यो नुक्ता था। भगवान नहीं फिर जा, इतनी मदद भी नहीं करेगा, हमारी डूबे ने नहीं उबारे, तो भगवान को तो इसलिए याद करे, कति डूबे हुए ने उबार दे। तो हम पीट घणे राखे काल ने, जैसे कुत्ते के कोई लठ मार दे और फिर चाहे दूर तक हुड़का कर दे, वो पड़ा पड़ा चिल्लाया करे, उठा जा ना बैठा जा। तो हम इतने सता रखे इस काल ने कि छोटा सा नुकसान हो या ना हो, हम दूर तक रोण लग जाते हैं, हाय नाश हो गया, हाय अगले सत्संग में फिर चल लेंगे। तुम आके देखो, दृढ़ हो थोड़ा सा, नुक्ते ऊपर रीझेगा रे, करोड़ कर्म जल जाए तुम्हारे। यो नुक्ता था। तो इसी प्रकार सम्मन और सेऊ के घर पर जब भगवान गए, ऐसी परिस्थिति बना दी परमात्मा ने, परमात्मा की इज्जत के लिए कि गुरु जी की इज्जत पाँच नहीं आ जाए, अपने लड़के को काटना पड़ गया। और फिर समर्थ, समर्थ शीश लेता है, ये शीश दिया करता है, एक्सटेंड करता है। तो सम्मन के पुत्र सेऊ को भी जीवित कर दिया और उनको मोक्ष दिया। तो इसको कहते हैं नुक्ते ऊपर रीझेगा रे, करोड़ कर्म जल जाए तुम्हारे। फिर हमारी एक गलती है जो सम्मन ने कर दी। उसने क्या गलती की? उसके मन में एक बात बैठ गई कि हे परमात्मा, मैं धनी होता तो सतगुरु की सेवा के लिए मुझे अपना बालक काटना नहीं पड़ता। अब लड़के की गर्दन काटना ये एक छोटी बात नहीं। और काट दी, फिर उसके बाद उसके दिल में ऐसी ठेस लागी कि ये मैंने क्यों करना पड़ा कि मेरे पास धन नहीं था। अब वो धन नै मांगता रहा, परमात्मा ने उससे जीवन में एक नंबर का सेठ बना दिया। लेकिन सेऊ और उसकी माँ नेकी, उनको ज्ञान गजब का समझ में आ गया था, वो तो पार हो गए। ये भी सम्मन रह गया, माया माया करता, मृत्यु होगी। अगले जन्म में ये नौ शेरवां नाम के एक शहर में नौ शेर खान नाम का राजा बण्या, बादशाह बन गया, क्योंकि इतना दान सैक्रिफाइस कर रखा था। जब घणा धन मालिक ने दिया, इसने डट के फिर भी दान किया था, उस दान के प्रतिफल में यो बादशाह बन गया। और इसके 80 खजाने थे, 80 गंज बोले हैं एक, यानी जमीन में दाब्या करते पहले राजा लोग, और उस पर एक झंडा टांग देते थे, ध्वजा। तो इसकी 80 ध्वजा टंगी हुई थी। तो राजाओं को दूर दूर के राजाओं, गुप्तचर लोग बता दिया करते थे कि उस राजा के 80 गंज खजाने हैं, 80 गंज। एक गंज में अरबों खरबों का खजाना होता है, हीरे, पन्ने, लाल, ऐसे ऐसे, सोना चांदी। अब वो तो खूब चौड़ा होया बैठा राजा बन के, इतना धन है मेरा, और कंजूस इतना हो गया, दान नहीं करता। तो काल चाहता है कि यो भक्तिहीन हो, इसका भट्ठा बैठे, सारे खजाने दाबे में बैठे, और कल मृत्यु हो जाती, गधा बनाओ, वो खजाने के काम आते उस मूर्ख के? वही सम्मन था। अब कहते, गोता जो जन मेरी शरण है, ताका हूँ मैं दास, और गैल गैल लाग्या फिरूँ जब तक धरती आकाश। अब परमात्मा का काम बढ़ाया, अपनी बिरान माटी करवाई। अब भगवान फिर पहुंचे वहाँ एक साधु रूप बना के, और जाके कहा, महाराज, कुछ दान दे दो। देखो, हमारी बुद्धि सेट करने के लिए, हमें उभारने के लिए भिखारी बने भगवान। साधु संत बनकर कहा कि मुझे कुछ दान दक्षिणा करो। तो राजा इतना बुद्धिहीन हो गया, क्योंकि जितनी माया घणी होगी उतना कंजूस बनेगा और बुरे काम में लाओगा, अच्छे काम में जीव ला नहीं सकता जब तक भगवान साथ नहीं होगा। तो वो राजा कहने लगा कि महाराज, मेरे पास पैसे नहीं है। परमात्मा ने कहा कि देखो, ये 80 ध्वजा फहरा रही है तेरी, आप क्यों झूठ बोलते हो? कुछ दान कर दो भाई, देख कल्याण होगा तेरा। कहने लगे, बाबा जी, ये मैं तो लोक दिखावा कर रखा है, इसमें कोयले दाब रखे, कोयले, सच बताऊं, कोयले, हीरे हारे कोनी इसमें। परमात्मा बोले, ठीक है, जैसी तेरी नीत है बाप भाई, ये कोयले हो जाएंगे फिर तेरे लिए। अब न्यू कह के परमात्मा चल पड़े। राजा ने सोचा भी संतां की वाणी कदे सच्ची हो जाया करे। उसने खोद के देखा, कोयले पाए, दूसरा खोदा, कोयले पाए, तीसरा देखा, सारे कोयले। अब उसको तो हार्ट अटैक होने की तैयारी होगी। अब उसने कहा कि संत को खोजो, कहाँ गया? अब भाजे सैनिक, बताया, एक नै आके बताया जी, आ जाओ, वहाँ बैठे हैं वृक्ष के नीचे। राजा गया पैदल नंगे पैरों, चरणों में गिर गए, महाराज माफ कर दो, जितना कहोगे उतना ही दान कर दूंगा। कहने लगा, भाई तेरी नीत गेल्यां बरकत हुई है यार, रख अपना, नहीं कोयले कह था तो फिर क्यों रो है? नहीं जी, गलती होगी, मैं तो लुट जाऊंगा, पिट जाऊंगा। परमात्मा बोला, इनको दान करेगा ना 80%, तो मैं वापस करूँगा। यानी एक आध रख ले, बाकी दान कर, नहीं तेरा नरक में जाएगा तू। तो उसने कहा, ठीक है, जैसे आपके। उसने सोचा, भागते चोर की लंगोटी अच्छी, ना तो सारा गया। तो उसने जो भी है, जैसा वायदा किया, जिसे दान, काफ़ी दान दून कर दिया, फिर भी कुछ रखा उसने। अब जब उसने दान तकरीबन कर दिया, खजाना रह गया थोड़ा, तो उसके मन में एक दोष और आ गया। कहने लगा, मैं भी अच्छा मूर्ख हूँ, सारा दान कर दिया, बाबा जी के देखण आवा था, एक आधा कर दूँ, हैं, अच्छे घोड़े खरीदूँ हो, अच्छे ब्याह करवाऊँ और जो करूँ हो, मोक्ष फिर भी ना चाह्या, ये बकवास फिर चाही, उसकी मृत्यु होगी। अगले जन्म में वा पूर्ति भी कर दी। वो अब्राहिम सुल्तान अदब नाम का बलख नाम के शहर का राजा बना, बलख बुखारे का, इराक में एक बलख शहर है। तो वहाँ वो राजा बना और इतना धन दे दिया, क्योंकि जैसा आपने किया भगवान वो तो आपको साथ देता ही रहेगा। इतना धन दे दिया कि उसने 18 करोड़ तक घोड़े खरीद रखे, 18 करोड़, और हजारों की संख्या में ब्याह करवा लिए। अब ये इच्छा लेकर मरा था नालायक, ले भाई, फोड़ ले भाग अपने। और अब क्या होता है, परमात्मा को तो पता था कि देखियो बैठ गया सिंगर के, अक बस इब कद्दे नहीं जाऊं, और पिछले कितने जन्म और भरे भरे खजाने छोड़ के मर लिए। अब उस प्यारी आत्मा को जो फिर से नरक में दलदल में फंस गया, राज के में हजारों की संख्या में ब्याह करवा रखे, 18 करोड़ घोड़े। अब गांव में पहले हमने देखा था, एक भी घोड़ा या घोड़ी किसी के घर पर होती तो उसने न्यू कहा करते, बड़ा भाई धनी आदमी है, बड़ा चौधरी आदमी है, एक के घोड़ी में, और जिसके 18 करोड़ घोड़ी हो, घोड़े और घोड़ी हो, तो वो राजाओं में कितना संपन्न माना जाता था, ये सहज से अंदाजा लगाया जा सकता है। अब देखो, राजा हो चाहे रंक हो, भगवान की चाह फिर भी रहती है, आत्मा भूल नहीं पड़ती आत्मा को। अब उसने क्या किया, एक संत के बारे में सुना कि बड़ा पहुंचा हुआ संत है, दो के 20 बना देता है, बड़ा धनी कर देता है। अब राजा उससे चक्कर में एक नकली ठग का फंस गया। उसको खूब दान दे, वो बताओ भी दान करोगे तो ऊपर होगे, ये है वो है। और जब दान दे, बस बस मुझे नहीं चाहिए, शिष्य को दे दे, जैसा भी थोड़ा बहुत वो दान करता था। तो एक दिन क्या हुआ, उसने राजा को, हाँ, उसने राजा की, उस अब्राहिम सुल्तान अधम ने एक अंगूठी बनवा रखी थी, छाप, और उसमें हीरे छोटे छोटे इतने जुड़वा रखे थे, यानी बहुत कीमती थी वह। और उस ठग ने वह देख ली, संत ने, कि यह किस प्रकार से ली जा, तो उसने अपने चेले तै कह के और उस राजा जैसी अंगूठी बनवा ली। और नकली बनवा ली, कति डुप्लीकेट, सेम टू सेम। और राजा जब उसके पास पहुंचा दर्शन करने के लिए, तो राजा से कहा, हाँ, राजा ने कहा कि चलो महाराज, आज नौका विहार करते हैं दरिया में, आज चलो। अब जब वो नौका में बैठे जा रहे थे, तो राजा की अंगूठी की तरफ नजर गई थी ये पहले उसकी, कि राजन, ये क्या ले रखा है? अक जी अंगूठी है। ये कितनी कीमती है? अक ये ऐसे ऐसे 1 लाख रुपए की बनी है। अच्छा, वाह भाई वाह। और उस नाविक को कहता है, पतवार को, उसको कि भी सीधा चला, इधर चल, इधर। राजा का ध्यान इधर हुआ, वह अंगूठी बदल ली और कहता है, अच्छा, इतनी कीमती है, हमारे किस काम की? वह फेंक दी दरिया में। राजा ने सोचा कि बड़ा त्यागी बैरागी भाई, ये तो संत, के कमाल की बात है, इसकी लालच ही नहीं इसके मन में, और ज्यादा डिवोट हो गया उसके ऊपर, भाई संत होता है ऐसा हो। अब कुछ दिनों के बाद क्या हुआ, उस चेले की गुरु की बिगड़ गई। कहते हैं, गुरु लोभी शिष लालची, दोनों खेलें दा और दोनों डूबे बापड़ा, चढ़ पत्थर की नाव। तो पत्थर की नाव पे बैठे थे, एक दिन तो उनका जूत बाजना ही था। उस चेले ने मंत्री को बता दिया कि यो संत नहीं, यो ठग है, और राजा की जो अंगूठी थी ना, इसने दरिया में नहीं फेंकी, यो खुद दबाए बैठा है। मंत्री ने कही राजा को, राजा के या बात गले उतरे नहीं, अक नहीं, ऐसा नहीं हो सकता। तो मंत्री बड़ा समझदार था, उसने वो बुलाया शिष्य कि अभी सच्ची बता, राजा तक की बात जाएगी, बात बिगड़ जाएगी। ने बोला, जी कति सच्ची है। उस सुनार के पास ले गया जिससे उसने डुप्लीकेट बनवाई थी, वजीर वहाँ गया तो उसने बता दिया सुनार ने, हाँ, ये चेला बनवा के ले गया था और कह रहा था गुरु जी ने बनवाई है। सेम टू सेम जैसी राजा की बनाई थी, मैंने ऐसी नकली बना रखी है। तब दृढ़ भा मंत्री ने राजा को कहा, जी सचमुच ऐसा ही है, मैं आपको जो कह रहा हूँ वो ठग है बिल्कुल। तो राजा बोला, वो प्रमाण है? कहा जी, वो बता रहा है कि वहाँ दबा रखी है। उसी दिन राजा ने जाके छापा मारा, वो स्थान खोदा, वा न्यू की न्यू उठी पागी। राजा ने उस संत के दे लातों, दे मुक्यां, पहले तो उसकी देह ही तोड़ी और फिर भगा दिया कि इस राज में नहीं दिख जाए मेरे को। अब उसके बाद उसके मन में उन संतों के प्रति हेट होगी, नफरत होगी। उसने आसपास के जितने संत थे सबको पकड़वा लिया, जो भी जहाँ मिला कि लाओ पकड़ के। अब डर राजा, वो धार्मिक राजा होते थे, उनको डर तो रहता है कि कोई सचमुच अच्छा भी संत हो सकता है, ऐसे नहीं किसी को तंग करना चाहिए, कोई बददुआ ना दे दे। तो वो क्या करता था कि सबसे प्रश्न करता था कि तुमने भगवान देखा, और देखा है तो मुझे दिखा। अब देखा ही नहीं, क्योंकि वो तो बेचून का है, तो नहीं देखा जी। वो बताते अनुभव करो, अनुभव से ऐसे होगा कि चलो। वो जेल में डालने शुरू कर दिए और चक्की पीसो। ऐसे 360 संत पकड़ लिए और जेल में डाल दिए। बाकी डरते आवें नहीं, वो छोड़ गए उसकी सीमा को। अब देखो, परमात्मा के लिए डबल समस्या। एक तो थोड़े बहुत भक्ति करने लगे थे, वो नास्तिक बनाने की तरफ चल पड़े, वो काल के दूत। और भगत चाकी पीसर भगवान ने याद करें, वो आत्मा तो कबीरा भगवान की थी कि हे परमात्मा, तेरे नाम पर लगे आज ये इतना कष्ट हमें। और उधर से उस राजा को नरक से निकालना था। अब क्या बताते हैं, अब गरीबदास परमेश्वर, गरीबदास जी ने परमात्मा की वाणी को, परमात्मा की इस जानकारी को अपनी वाणी में किस प्रकार बताया है। पुण्यात्माओं, जैसे तुलसीदास जी ने रामायण को अपने चौपाइयों में अपने वाणी के आधार से बताया है, इसी प्रकार समझ लो, परमात्मा से प्राप्त ज्ञान को दिव्य दृष्टि के आधार से 100% ज्ञान गरीबदास जी ने परमात्मा का सुनाया है, उनकी लीला बताई है। पंजा दस्त कबीर का, सिर पर अर्श अमान, बादशाह नौशेरवां से आन भये सुल्तान। नौशेरवां के राजा से फिर सुल्तान अधम बन गए। 18 लाख तुरा दिया और 16 सहंस हुरम्बे, सतगुरु मिले शिकार में, मार्या बान असंभ। अजब नवेली पद्मनी, अजब नवेला भोग, और देखो अधम सुल्तान ने भई कैसे लीन्या योग। गगन मंडल से उतरे वो साहेब पुरुष कबीर, गगन मंडल से उतरे, सतलोक से आए। और चोला धर्या खवास का, और तोड़े जम जंजीर। अब क्या है, थोड़ा सा पहले मौखिक बताऊंगा, जब ये घणा अच्छा समझ में आएगा। परमात्मा ने क्या किया, एक ऊँटों वालों का रूप बनाया, जैसे कारवान होते हैं, पहले लंबे सफ़र पर चलते थे रेगिस्तान के अंदर, बहुत लंबा कारवां चलता था, उसमें ऊँट रखा करते थे, उन्हीं पर चलते थे अपना सारा सामान लाद के। एक ऐसे ऊँटों वाले कारवान की तरह वो वेशभूषा बना के राजा के महल के, जो उसका अपना रेजिडेंस था, उसके छत पर चढ़ गए लाठी लेके, बड़ी सी पगड़ी, लंबी लंबे जूते जैसे राजस्थानी पहरा करें पुराने समय में, और लठ ऊपर छत पर रात ने लठ मारे न्यू, ऊपर खूब आवाज करे न्यू, खट्टा है खट, खट्टा है खट। अब राजा के महल पर चिड़िया भी शोर नहीं कर सकती, एकदम निंद्रा भंग हुई, सभी को उसने ललकारा कि तुम कौन हो, क्या कर रहे हो, ऊपर क्या हो रहा है, तुमने देखा नहीं? पकड़ के लाओ उस कमबख्त को, कौन है जो शोर करे? अब पकड़ के लाए ऊपर से एक ग्रामीण सा व्यक्ति और सामने खड़्या। तो राजा ने सोचा, ये कोई अनजानपणे में चढ़ गया ऊपर। उसने पूछा, भई कौन है तू, यहाँ क्या कर रहा था, कैसे आ गया तू? तो परमात्मा ने कहा कि ये मैं भाई, मेरा ऊँट गुम हो गया भाई, और मैं खोजता खोजता तेरी छात पर चढ़ गया। ऊँट खोजूं था तेरी छात पे। तो राजा ने सोचा, सचमुच भोला भाला व्यक्ति है। कहन लग्या, देखो भगत, भले आदमी, अरे ऊँट कभी छत पर हो सकता है? तेरी अकल मारी गई है। परमात्मा बोले कि जैसे छत ऊँट पर नहीं हो सकता, वहाँ मिल ही नहीं सकता, चढ़ ही नहीं सकता, क्वाइट इम्पॉसिबल। इसी प्रकार इन संतों को सता के और ये बकवाद करके तू भगवान नहीं पा सकता, इतना ही क्वाइट इम्पॉसिबल। यूं कहकर अंतर्ध्यान हो गया, अदृश्य हो गए सामने से। अब राजा को लगे चक्कर आने, अपने आत्मा सामने ऐसी घटना घट जा तो चक्कर आ जा आदमी ने। उसने सोचा कोई फरिश्ता था या ये के बला थी। उधर से परमात्मा वहां पहुंच गए जेल में, जहां उसके बच्चे 360 चक्की पीस रहे थे। अब वहां जा करके उन पहरेदारों से कहा, पुलिस वालों से कि भाई, मेरी भी सजा कर दी तुम्हारे राजा ने। वो बोले, तू अच्छा भला आदमी आप पे आ गया, कहाँ पे आ गया? मैं तो भाई, राजा तो डर लग गया। बोला, ठीक है, बैठ अंदर। वो बैठा दिया और कहा, ये चक्की पकड़। तो परमात्मा खड़े हो गए, कहने लगे, भाई देखो, एक काम करेंगे हम, चाहे तो चक्की चलवा लो और चाहे इसमें तुम कणक डालो, एक काम तुम करोगे, एक हम करेंगे। और सबको कह दिया, बंद कर दो भाई। अब सैनिकां ने सोची, यो अच्छा क्रांतिकारी है, इसने स्ट्राइक करवा दी। कहने लगे बात, उन्हें सोची, पुलिस वालों ने सोची कि लाइन सीधे करांगे आज। पहले 2 घंटे, 4 घंटे चक्की चलवाते थे, सारा दिन चलवाएंगे। कहा कि हम कनक डालेंगे और तुम चक्की चलाओ। परमात्मा बोले, ठीक है, पोजीशन पकड़ो आप, आओ सारे तैयार हो जाओ, कणक ले लेंगे। एक अच्छा हो गए तैयार। परमात्मा एक सोटी ले रहे थे, डंडी सी, अपनी चाकी के उस डंडे का लगा दी, अक चल बच्चा, पीस दे इनका आटा। तो वो सारी चक्की 360 की 360 खखाट ठा दिया, जैसे बिजली वाली चाल्या करें। अब उन सभी से कहा कि अब उन सभी जो साधु संत थे, ने बोला, नकलियो, आंखें बंद करो। आंखें बंद करी और खोलो। आंखें खोली तो जंगल में खड़े हैं। परमात्मा बोले, भाग जाओ इस बुद्धि भ्रष्ट की सीमा छोड़ के। वो तो गए थुक मुठिया, जाओ कोती डांक ठोकते, सीमा पार करके डटे बाबा जी तो। अब उधर से तो यहाँ के ये बंदी छोड़ भी कहलाते हैं। ये इस टाइप के भी बंदी छोड़ हैं, और असली बंदी छोड़ ये ऐसे हैं, अमर करूं सतलोक पठाऊं और ताते बंदी छोड़ कहाऊं। ये छोटे मोटे यहाँ के बंधन थे, तो इनके लिए मामूली सी बातें हैं। असली बंधन तो हम काल की कैद में बंद हैं, इससे भी छुटवाएंगे, अमर करेंगे। उधर से उधर से राजा चिंतित हो गए, बेहोश हो गए, तो काजी मुल्ला बुलाए। उन्होंने सारी कहानी का जब पता चला तो उन्होंने कहा, कोई फरिश्ता था या कोई पितर भूत प्रेत था, अब इसके तबीज बना के बांध दिया गले में कि अब कुछ नहीं होगा। अब राजा को फिर पता लग गया कि ऐसे ऐसे सारी जेल खाली होगी। राजा को पता चला तो राजा वहाँ पहुँचा, भाई कारण क्या हुआ? कि ऐसे ऐसे एक संत आया था, और वो न्यू बोला, कह रहा था कि मुझे राजा ने सजा कर दी, आपके यहाँ आया होगा? हाँ, मेरे पास भी आया था। तो वो राजा ने उनको बख्श दिया कि वो कोई आम और चीज थी भाई, थारा कोई दोष नहीं, नहीं तो वो राजा उनको सजा देता। तो कुछ दिनों के बाद नॉर्मल सा होया राजा, परमात्मा फिर पहुंचे एक झोटे पे बैठ के, भैंसे पे, और राजा के सामने जा खड़े हुए। राजा और सैनिक खड़े उसके दरबार में, रेजिडेंस अलग होता है राजा का और कार्यालय अलग था। कार्यालय में पहुंच गए, वहां तो आम जनता जा सके अपनी फरियाद करने के लिए। अब झोटे पर बैठे परमात्मा, राजा बोला, "भाई, यू कैसे आ गया झोटे समेत?" बोला, "जी पूछे।" "कहाँ भाई, क्या बात है?" कि "भई मैं राजा से मिलना चाहता हूँ और राजा को ये बताना चाहता हूँ भगवान कौन है।" तो राजा को पता चला, कहा कि "बुलाओ भाई।" झोटे समेत, भैंसे समेत आ गए परमात्मा और नीचे उतर गए। हाँ, ऊपर बैठे थे। तो राजा ने कहा कि "भाई कैसे आए?" कि "आपके प्रश्नों का उत्तर देने आया हूँ। आपने साधु संतों को बुला रख्या है कि भगवान बताओ कैसा, कौन है, कि बताओ कौन है।" कि "झोटे तै पूछ ले, भैंसाराम बता भगवान कौन है।" जब भैंसा बोलता है, "अब्राहम, ये मेरे ऊपर बैठा है खुदा है, अल्लाह अकबर है, ये भगवान है।" न्यू कह के अंतर्ध्यान हो गए दोनों। अब राजा फेर चित गया, बेहोश हो गया, चक्कर खा के गिर गया। फिर मौलवी बुलाए उन्होंने, बाईं बाजू पर तबीज बांध दिया दूसरे ने, अक अब कुछ नहीं होगा। अब कुछ दिनों के बाद वो नॉर्मल सा हुआ राजा, परमात्मा चले गए एक यात्री का रूप बना के। पहले सफर करते थे यात्री, तो रात्रि में कहीं रुकते थे तो धर्मशाला में रुक्या करते, सराय में। सिर पे अपना गठड़ी ले जाते थे, थोड़ा बहुत खान का भी उसमें होता था, कपड़े होते थे रस्ते के नहान धोने के लिए। छोटी सी पोटली वा काख में दे रखी। राजा के रेजिडेंस में पहुंच गए शाम के समय। राजा बैठा, कुछ नौकर खड़े, राणियां बैठी। अब अंदर कति निकट पहुंच गए, जब राजा ने पूछा, "भाई, ये कैसे आया ग्रामीण यहाँ पर? पूछो इससे, अक भई कैसे आया?" इतने मालिक उसके निकट पहुंच गए। राजा ने कहा, "यहाँ कैसे आए आप?" कहने लगे, "जी, मैं रस्ते चलता व्यक्ति हूँ, यात्री हूँ, और मैंने आगे जाना है, शाम होगी, मैं आपकी सराय में, आपकी धर्मशाला में एक रात काटना चाहता हूँ, उसका किराया बता दे और एक कमरा बता दे।" अब राजा कहने लगा, "भोले आदमी, आपने ये सराय दिखाई देती है, ये राजा का महल है, मैं राजा हूँ, ये धर्मशाला नहीं, धर्मशाला कहीं और है, वहाँ जाओ।" तब परमात्मा ने कहा कि आपसे पहले इसमें कौन था? कि मेरे यानी दादे पड़दादे रहे, वंशज रहे, तो वो कहाँ गए भाई? कि वो तो अल्लाह खुदा को प्यारे हुए। तो आप कितने दिन रहोगे इसमें? आप क्या इसमें सदा रहोगे? अब जब अपनी मृत्यु का नंबर आओ ना, जब घिग्गी हो बंदा इंसान की, तो उन्ने कहा, "मैं भी मरूंगा।" तो फिर इसने तो महल समझा है। अब मूर्ख आदमी, ये तेरे बाप दादा पड़पीढ़ी, ये भी रहे सरा में गीदी, तू ऐसे ही तू चल जाई, इसलिए मैंने तेरा यो महल सरा बताई। न्यू कह के फिर अंतर्ध्यान हो गए। अब वो फेर चक्कर खा गया, दूसरी बाजू का बंधवा दिया तबीज मौलवियों से, अक अब ठीक रहेगा। अब कुछ दिन बाद राजा नॉर्मल सा हुआ, वह माया की भांग फेर चढ़न लगी, इतने फेर पहुंच गए। राजा का एक नौ लखा बाग था, जिसके अंदर बहुत लंबा क्षेत्र होता है और 9 लाख टाइप के बढ़िया बढ़िया उसके पेड़ पौधे और फूल लगाए जाते हैं। उसमें दिन में विश्राम करता था 2-4 घंटे, और वहाँ बांदियों की ड्यूटी लगाई जाती थी। नौकरानी उनकी वो बेड को सेट करके आते थे, बिछाते थे, झाड़ झूड़ के, और आसपास फूल के गुलदस्ते लगाया करते थे। और बांदियों की ड्रेस अलग होती है, जैसे नौकरों की, पियोनों की खाकी ड्रेस होती है, ऐसे होती थी। एक दिन परमात्मा स्वयं गए दासी रूप बना के, बांदी रूप बना के, और अब्राहिम सुल्तान की वह बाग में सेज यानी बेड लगाया, चारों तरफ गुलदस्ते लगा के, और लेट गए, उस पर स्वयं सो गए। अब राजा गया, उसने माथा ठणक्या कि एक बांदी की हिम्मत और मेरी बेड पे सोने की, इसका दिमाग खराब हो गया। एक हंटर होता था, हंटर रखते थे कोड़ा, अगर घोड़े का मार दे तो घोड़ा गिर जाए, इतना तकड़ा आदमी था वो। अब्राहिम सुल्तान इतना ताकतवर आदमी था। और परमात्मा के लेटे लेटे का उसने गुस्से में आकर पट्टा पट, पट्टा पट तीन मारे, और तीनों के न्यारे न्यारे निशान शरीर पर हो गए, परमात्मा की देही पे। अब फिर खड़े हुए मालिक बांदी रूप में। एक बार तो थोड़ा सा आए मर गया, ऐसे मर गई न्यू कहा, और फिर खड़ा हो गया। जब देखा वो तो लीला कर रहे थे, और हंसते हंसते लोट पोट हो गए, हंसे। अब राजा की समस्या आधे से ज़्यादा तो वहाँ समाधान हो गया कि ये कोई बात और है। इस कोड़ा के लगने के बाद औरत हंसे, उसने बाजू पकड़ ली परमात्मा की, कहन लगा, बांदी, तू हंसी क्यों करे, किस लिए हंस रही है तू? कि मैं इसलिए हंस रही हूँ कि इस तेरी गंदी सेज पे, बेड पे मैं तो एक घड़ी लोटी थी, और इसी निकम्मी ये बेड है जिसको मुझे तीन कोरडों की सजा मिली। मैं न्यू हंसू हूँ बेटा, तेरे साथ के बीतेगी, तू तो डेली सोता है इस पे। मैं ये हंस रही हूँ कि तेरा के हाल होगा, तेरी उस दीन अवस्था को देख रही हूँ मैं। इतना कह के अंतर्ध्यान हो गए, हाथ छुटा गए। 2 घंटे बेहोश रहा राजा, 2 घंटे। अब उसके बाद, काफ़ी दिन के बाद क्या सोचा, रानियों ने सोचा, मंत्रियों ने सब सलाह करी कि इसको हम बाहर ले जाते हैं जंगल में, हफ्ते 10 दिन के लिए बाहर रहेंगे, शिकार करेंगे, इसका मन सेट हो जाएगा, काम काज में लग जाएगा। ये तो उदास रहने लगे, कहीं घर ना त्याग दें। इस चक्कर में रानी भी दृढ़ होगी और मंत्री भी चौकस हो गए, जंगल में ले गए। जंगल में ले गए, वहां जाकर पड़ाव ला दिया और सुबह तै लेकर दोपहर होगी। शिकार करने के लिए गए थे सैनिक भी उसके साथ और वो भी, राजा भी, कोई भी जानवर नहीं मिला। तो दोपहर के आसपास उसको एक मृग दिखाई दिया आता हुआ। राजा ने सभी सैनिकों से बोल दिया कि जिसके पास से ये मृग चला गया, उसकी खैर नहीं है, क्योंकि राजा बगैर शिकार किए वापस आओ तो अपनी बेइज्जती मान्या करें। तो परमात्मा ने ऐसा दया करी, वो तो लीला थी, वो मृग उस राजा के घोड़े के नीचे के निकल गया। राजा शर्मिंदा होकर उसके पीछे भाग लिया कि इसको मैं ही पकड़ूंगा। इतनी दूर चला गया, वहां जाके टेढ़ा होकर अंतर्ध्यान हो गया और बहुत दूर चला गया। और अपने पड़ाव से बहुत दूर चला गया, जहां उनकी रोटी पानी था। वहां आसपास कोई जल नहीं, उसको भूख भी लग आई और प्यास भी, घोड़े को भी और उसको भी। ऐसी स्थिति आ गई उस राजा की और घोड़े की, अगर 10 मिनट, 20 मिनट जल ना मिले तो दोनों मरे। अब जब ये आत्मा इस स्थिति में आती है ना, राजा था जब तो ऊपरले मन तै अल्लाहू अकबर करे था, जब आत्मा से पुकारा, जैसे मरते हुए भगवान याद करते। अल्लाहू अकबर तो ये यही है, अल्लाह कबीर, सबका मालिक, सबका बाप और सबका जो रहमत वाला। पहुंचूंगा क्षण एक में जन अपने के हेत। जब उसने ऐसा करा कि सचमुच ही ये मरेंगे दोनों, परमात्मा ने थोड़ी सी दूरी पे एक सुंदर बगीचा बनाया, जिसमें फल, फ्रूट, सेब, संतरे, काजू और खूब लदपद कर दिए। एक सुंदर सरोवर बनाया, जल, और उसमें एक झोंपड़ी रच दी, जैसे साधु घणे दिनों तो रह रहा हो, और उसके तीन कुत्ते बेलों से बांध राखे, खूंटे गाड़ गाड़ के। और उधर से इब्राहिम सुल्तान रोता हुआ आगे को खेस रख देख रहा था, सामने देखा जल तो खुशी हुई, घोड़े को पानी पिलाया, आप पिया, फिर फल फ्रूट खाए, फिर देखे तो महात्मा बैठे हैं। उसने वहाँ पे जब छक लिया ना, पेट भर गया, जान बच गई, फिर बकवाद भावे। उसने सोचा कि बाबा जी तीन कुत्ते ले रहा है, बढ़िया है तो एलिसेशन से, और इनमें से दो ले चलता हूँ, क्या करेगा बाबा यहाँ पर। अब परमात्मा के पास आकर कहने लगे कि जिंदा, इन तीन कुत्तों का क्या करेगा तू? परमात्मा बोले, बैठ जा, बताऊंगा। वो बैठ गया और उनके सामने काजू किशमिश के हलवे बना के और पत्तों पर रख के और उनसे इतनी दूर पर रख रखे, वो कोशिश कर रहे बेलों समेत वहाँ तक मुंह पहुँचाने का, पंजे पहुँचाने के, पहुँच नहीं रहे और भूखे मरे। और फिर उनका एक खाली बेल और ले रहे थे कुत्ते बांधण की, जिन वह रखी थी साथ में। और उधर से परमात्मा एक सोटी ले रहे थे, उनके डंडा मार रहे थे। तो राजा ने कहा कि ये क्या कर रहे हो, इनको खाना क्यों नहीं खाने देते, और इनमें से दो कुत्ते मुझे दे दो, आप क्या करोगे? परमात्मा बोले, भाई, ये कुत्ते ऐसे देने के नहीं, ये VID है, वेरी इंपॉर्टेंट डॉग है ये। अक वो कैसे कि एक बल्ख बुखारे का शहर का जो राजा है ना, ये तो इसका दादा है, पिताजी है, ये उसका दादा है, ये उसका तीसरा दादा है। इन हरामजादों को मैं कहा करता, भक्ति कर लो, और मैं बहुत मिला इनसे, इनका बुद्धि में आई कोन्या। अरे भी इनको हलवा चाहिए, अब खवाऊंगा इनको हलवा, तो और मारे एक। अरे या एक खाली बेल ले रहा हूँ ना, अब जो राजा बैठा गद्दी पे, वो कुत्ता बनेगा, उसने इसका बांधूंगा बेटा। उसका तो पसीने आ गए। ओए होए होए, अब चरणों में गिर गया, अरे मर गया कति, ये तो नाश होगा। देख बाबा, दादा बाबा सारे बंदे बैठे, चरणों में गिर गया, रो बुरी तरह, बख्श दो बाबा, बख्श दो महाराज, बख्श दो मुझे। थोड़ी देर के बाद रो रा के उठ्या, वहाँ कुछ भी कोनी, कालर में पड़ा कति रेत में, ना वहाँ बगीचा, ना बाबा जी, ना कुत्ते, ना जल, ना सरोवर, कुछ भी नहीं। और घोड़े के पैर गिल्ले, पेट भर रहा, सुपना क्यूकर माने। अब रुकना था 10 दिन, उसे दिन वापस हो लिया। सारे लंगर, बोल्या नहीं था, उसका मुंह बंद हो गया। अब फिर आके बैठ गया कति गुमसुम। राणियों ने फिर बुलाया, कोई जंतर मंतर करनिया। एक बड़े से हाल के अंदर रानी, मुख्य मुख्य रानियां, वजीर खड़े, सब समझा रहे। रानियां भी कह रही, जी आप तो ऐसे ही घबरा जाते हो, ये तो ऐसे होता रहता है, फलाना है, ये कुछ नहीं होता, ये तो वैसे हवा होती है। उसका मन बदलने की चेष्टा कर रहे थे काल के आधार से। इतने में एक कुत्ता आया, उसके सिर में कीड़े पड़े हुए थे, और आके इब्राहिम सुल्तान के सामने खड़ा होग्या कि इब्राहिम, सुन ले कान खोल के। कुत्ता बोले, और सब देखने लगे, क्या हो गया भाई, कुत्ता बोले। कहने लगा, मैं फलाने देश का राजा था, नगरी का, याद है तेरे, और मेरा ऐसे ऐसे उनके साथ युद्ध हुआ था, मैंने इतने जीव मारे थे, और अब जितने वो सैनिक मैंने मारे और मरवाए थे, ये देख, यो मिला मेरे को, तेरे पर तो मेहर हो रही है भगवान की, कुछ सोच ले। न्यो कह कर खें दे ही गया, भाज गया कुत्ता, अंतर्ध्यान हुआ। अब वो बोले, राजा बोला कि तुम तो न्यो कहो थे कि आप वैसे ही कर रहे हो, तेरे सामने हो रहा है। तो उन सबको बाहर निकाल दिया, गेट आउट, अंदर से कुंडी ला दी। रात के समय महल के पीछे से रस्सा बांध के सब कुछ त्याग के और काला मुंह कर लिया, एक साल लपेट लिया, ऐसे अलफी ला ली, गांठ मार कर चल पड़ा। राते रात नै 15-20 किलोमीटर खेंच दी। अब भूख लागी भगत नै, क्योंकि राजा था, पैदल तक चाल्या नहीं था, गजब की भूख लगी। आगे मालिक नै के रचना रची, एक मालन बेर बेच रही थी रस्ते में, अपने बाग के बाहर सामने बैठ के। तो राजा ने कहा कि मालन, बेर दे दे। मालन बोली, भाई, 1 आने का सेर दूंगी। बोला, ठीक है, एक सेर तोल दे। उसने सेर तोल दिया कि ला पैसे। अक माई, पैसे तो है नहीं मेरे पास, ये जूती, एक जूती, इतना रईस, रिच मैन था वो, एक जूती 1.25 लाख रुपए की, आज की, उस समय की कीमत 1.25 लाख रुपए, हीरे पन्ने जो जड़ रखे उसके। न्यू बोल्या, ये जूती ले ले, चाहे दोनों ले ले, और सेर बेर दे दे। न्यू बोली, देख ले भाई, या तो आना दे दे ना जूती धर दे। उसने दोनों रख दी जूते, और भूखा मरता क्या नहीं करता। अब कहते हैं, ये जब तक बकवाद भावां, जब तक इसका पेट समय पर भर जा। यहाँ एक उदाहरण देते हैं गरीबदास साहिब जी, बताते हैं कि एक समय इतना अकाल गिर गया भारतवर्ष में कि हाहाकार माच गई और राजा लोगों को भी रोटी तक नहीं मिली, मांगते फिरा करते। कहते हैं, शहजादे मांगत फिरें वो दिल्ली के उमराव, और जिन रोटी पाई नहीं जो खाते नान पुलाव। तो जब समस्या आती है जीव पर, जब अकल ठिकाणा आवे इसकी, तो कहने लगा, ठीक, आप ये रख लो और मुझे बेर दे दो। अब क्या किया, जब बेर तोलण लग गई वा मालन, एक बेर जमीन पर गिर गया और शेष घाल दिया उसकी झोली में अब रहीम के। अब उस एक बेर के ऊपर मालन तो कह मेरा, उसने हाथ घाल्या, और अब रहीम कह मेरा, वो दोनों उस बेर पर लड़े। अब वहाँ परमात्मा अंतर्ध्यान, वो एकदम अपने रूप में आए और उसका एक दिया थप्पड़। न्यू बोला, गधे, तू के राज छोड़ के आया? एक बेर पर लड़ा, 2.5 लाख की जूती गेर दी, अर एक बेर पर जूतम जूता खा के छोड़्या तने राज। वा खेंचाताण मन में न्यू की न्यू है, जा मेरे वापस अपने घर में रह ले। कान पकड़ लिए। कहते, 2.5 लाख की पावड़ी और 1 पैसे का बेर, और देख अधम सुल्तान ने कैसी डाली मेर। तब परमात्मा ने कहा, फिर क्यों धक्के खाता फिर, तूने छोड़ा क्या है? आ तो गया तू सब कुछ त्यागी बनकर, लड़ाई फिर न्यू की न्यू एक बेर पर लड़ रहा है, वहाँ राज पर लड़ते थे। फिर उसने कान पकड़ लिए। परमात्मा बोले, भाई देख, बात सुन, अब मैं तुझे उससे न्यारा करना चाहता था, जिस अड़ंगे में, जिस दलदल में तू फंसा पड़ा था। ज्ञान समझाया खूब बुरी तरह कई दिन, और फिर कहा, बेटा, इब जा बेशक, इब राज भी कर ले, पर नेक नीति से करना, आत्मा मत दुखाना, और भक्ति भी कर ले। वो बोला, नहीं, या आज्ञा ना दो दाता, नरक से मुश्किल से निकल के आया हूँ, अब भक्ति नहीं हो पावेगी। आज इसी स्थिति है, बच्चे स्याणे हो रहे, अपने आप संभालेंगे। तो इस प्रकार उस अब रहीम सुल्तान अधम को परमात्मा ने उस दलदल से निकाला। हम मांगे या दलदल के घणा धन दे दाता, दो कोठी बनवा दे भी दाता, परमात्मा कहे बता। अब आपने सफर चलना है भक्ति का, भक्ति मार्ग पर घर पहुंचना है तो आप यात्री हो, और यात्री के घर में चाहे कितना धन पड़ा हो, वो केवल आवश्यक वस्तु लेकर सफर कर सकता है। जब सारे घर ने सिर पर धर के चलेगा तो 10 कदम नहीं चल सकता वो। तो इस प्रकार हमने उस परमात्मा के सफर पर चलने के लिए सांसारिक परंपराओं और ये सब कुछ त्याग के हल्के से होकर चलेंगे, तभी हम अच्छी स्पीड खींचेंगे। अब क्या बताते हैं परमात्मा? अब परमात्मा गरीबदास साहिब जी को बता रहे हैं, हम कारवान हो आए, महलों पे ऊँट बताए। बोले बादशाह सुल्ताना, तुम रहते कहाँ दीवाना। दूजे कासिद गवन किया रे, वो डेरा महल सरा लिया रे। दूजे कासिद यानी यात्री बनकर गए और राजा के महल को, डेरे को मैंने सरा बताया। जब हम महल सराय बताई, सुल्तानी को त्यावर आई। चक्कर काट गया, सिर घूम गया उसका। जब राजा को मैंने ये बताया कि ये तेरे बाप दादा पड़ पीढ़ी, ये भी रहे इसी सरा में गीदी, ऐसे ही तू उठ चले जाई, इसलिए मैंने तेरी ये शहर, तेरी महल सरा बताई। तो कहते हैं तब सुल्तान अधम को चक्कर आया था इस बात ने सुन के। पुण्यात्माओं, पिछले पुण्यकर्मी प्राणियां का ये बात जल्दी असर करती है। अब आप थे पुण्यकर्मी प्राणी, आपने थोड़ा सा ज्ञान सुना और खिंच के आ गए, तो ऐसे इसके साथ बन रहा था कि सचमुच या बात तो सारी सच्ची रे, जुल्म हो गया तो सब चले जाते हैं। जब हम महल सराय बताई, सुल्तानी कू तावर आई। अरे तेरे बाप दादा पड़ पीढ़ी, ये बसे सरा में गीदी। ऐसे ही तू चल जाई, यो हम महल सराय बताई। उठे पादशाह सुल्ताना, वहाँ कासिद गैब छुपाना। जब बादशाह उठे और चरणां में पड़ने लगे, परमात्मा अंतर्ध्यान हो गए उस यात्री रूप में। तीजे बांदी हो सेज बिछाई, तन तीन कोरड़े खाई। तीजे बांदी हो सेज बिछाई, तन तीन कोरड़े खाई। तब आया अनहद हासा, सुल्तानी गहे खवासा। मैं एक घड़ी सेजां सोई, तात मेरा ये हाल होई। जो सोवे दिवस और राता, उनका के हाल विधाता। अब परमात्मा ने जब बांदी रूप में सो रहे थे, उसने कोरड़े मारे तीन कर तन पे, तो परमात्मा ने कहा था, मैं एक घड़ी सेजां सोई, तात मेरा ये हाल होई, और जो सोवे दिवस और राता, उनका के हाल विधाता। मैं न्यूं हंस रही हूँ। तब गैबी बहे खवासा, सुल्तानी हुए उदासा। यो कौन छलावा भाई, या का कुछ भेद न पाई। चौथे जोगी हम भए जिंदा, जिंदा महात्मा बनकर हम जंगल में बैठे। चौथे जोगी भए हम जिंदा, लीन तीन कुत्ते गल फंदा। दीनी हम सांकल डारी, सुल्तानी चले बगबाड़ी। बोले बादशाह सुल्ताना, कहाँ से आए जिंद दीवाना। जंगल में बैठ के कुत्ते और वो बना के सरोवर वगैरह झोंपड़ी। तो बादशाह सुल्तान कहते, तू कहाँ से आया जिंद? ये तीन कुत्ते क्या कीजै, इनमें से दो हमको दीजै। अरे ये तेरे बाप दादा हैं भाई, इन बड़ी बदफैल कमाई। यो लो लंगर शीश लगाई, तब कुत्तों धूम मचाई। अरे तेरे बाप दादा हैं भाई, इन्हें भी बड़ी बदफैल कमाई। अरे तेरे बाप दादा पड़ पीढ़ी, तू समझे क्यों ना गीदी। अब तू तख्त बैठ कर भूली, तेरा मन चढ़ने को सूली। अब तू राजा बन के इस तख्त सिंहासन पर बैठ के भूल गया भगवान को। तेरा फांसी लगेगी, कुत्ता बनेगा तू अगले जन्म में। जोगी जिंदा गैब भया रे, हम ना कुछ भेद लहा रे। बोले बादशाह सुल्तान, जा खड़े अमीर दीवाना। ये चार चरित्र बीते, हम ना कुछ भेद न लीते। तब लगे ज्ञान के बाना, छोड़ी बेगम माल खजाना। अब जगत और भगत के अंतर कितना अंतर होता है, जब अब्राहिम सुल्तान अधम परमात्मा से दीक्षा, जब वो रस्ते में जा रहा था, तो रस्ते में गर्मी का मौसम था, सावन का महीना था, थोड़ी थोड़ी फुहार सी गिर रही थी, कभी रुक जाती थी, ठंडी हवा चल रही थी। एक व्यक्ति, उसका कोई संतान नहीं, उसके एक औरत और स्वयं और एक गाय ले रहा दूध पीने के लिए, और एक झोंपड़ी में रह रही। अब्राहिम सुल्तान रात्रि के समय उनकी झोंपड़ी की आड़ में हवा से बचने के लिए बैठ गया और वो उठ के बतलाने लगे आपस में कि बड़ी बढ़िया वर्षा कर दी खुदा ने, बढ़िया चारा होएगा और गाय खूब दूध दिया करेगी, उसकी पत्नी कह रही थी। तो वो क्या कहता है कि अपनी तो ऐसे ठाठ हो गए इस बलख शहर के, अब्राहिम सुल्तान अधम के भी कोई ना होंगे। यानी, और वो पीछे सुने बैठे बैठे कि अपने तो इसी मौज हो जाएगी, इस अब्राहिम की भी नहीं होगी राजा की। अब उसने यह बात सुनी तो देखो, भगत का तो मन में आती है कि देख, इसके के भूल पड़ रही है भोले आदमी के, एक औरत, एक गऊ है ढांडी, अपनी देसी भाषा में हमारे यहाँ ढांडी कहते हैं गाय को, और औरत को रंडी कहते हैं। गरीबदास जी ने जो लैंग्वेज बोली है, अपनी देसी कति खड़ी भी बोल रखी है बहुत स्थानों पर। अब उसने उठकर देखा कि ला, इसको थोड़ा ज्ञान समझा दूं। वहाँ जाकर उन्होंने वालेकुम सलाम करी। उन्होंने उत्तर दिया कि भाई, कौन है तू? उसने कहा कि आप क्या बोल रहे थे अभी, मैं यहाँ बैठा था आपके पीछे, आप कह रहे थे कि हमारी ऐसी मौज हो जाएगी, अब्राहिम सुल्तान की भी नहीं। कहा और है, बढ़िया चारा हो गया, गाय बढ़िया दूध देगी, ठाठ से रहेंगे। तो उसने कहा, भाई, ये ठाठ कितने दिन रखोगे तुम? तुम्हारे दादे परदादे चले गए, तुम भी जाओगे, कुछ भक्ति करो भगवान की। कहने लगे, तू कौन है भाई? कि मैं वो अब्राहिम सुल्तान अधम राजा हूँ जिसकी तुम चर्चा कर रहे थे। वो कहने लगे, भाई क्यों, तू कैसे आ गया ऐसे? कि मैंने छोड़ दिया भगवान के लिए वो राज, और आप भी भक्ति करो, छोड़ो इस फंड ने, इसको छोड़ दो, तुम भक्ति कर लो। वो बोला, चल अपना काम कर, या तो तू वो अब्राहिम सुल्तान नहीं, और जै तैं अब्राहिम सुल्तान नहीं तो तेरे जैसा मूर्ख नहीं। इसी बढ़िया चीज छोड़ के आ गया तू। अब वो फिर अपनी किस्मत को सराहता है वहाँ, मालिक के ज्ञान को आधार बना के, कि रांडी ढांडी ना तजै। रांडी माने एक औरत और ढांडी माने गाय। कहते, रांडी ढांडी ना तजै, ये नर कहिए काग, और बलख बुखारा छूट गया, थी कोई पछली लागे। होय होय। पिछली लाग माने कोई पिछले गजब के संस्कार थे दाता, एक जीव पे यूं ना छूटता, इसने ठाठ मान रहा, कल गधा बनकर, कुत्ता बनकर घूमेगा ये मूर्ख। और मेरे पर रजा करती दाता ने बलख बुखारा छुटवा दिया दाता, कोई पिछला गजब का संस्कार था, ना न्यू छूटे। तो आप वो आत्मा पुण्यात्मा हो, आपकी कोई पिछली लाग है, यहाँ आना कोई हंसी खेल नहीं है। अब इस रजा को बना के रखना, तुम्हारा कल्याण होगा।